जिला के अंतर्गत बलौदा के बात करबो। कोरोना के प्रचंड प्रकोप दिन ब दिन बढ़त जात हे। जब ले कोरोना गांव देहात म अपन पैर तेजी ले पसारे हे, तब ले गांव देहात के लोगन के जनजीवन बुरा तरह ले प्रभावित हो गे हे। एमा बचाव अउ सुरक्षा ला ध्यान म रखत हुए कोरोना वायरस ले हर कोई जंग लड़त हे। ग्राम पंचायत पंतोरा म बढ़त कोरोना के मामला ला देखत हुए गांव के लोगन बड़े जिम्मेदारी के बीड़ा उठाए हे, जबकि गांव म लगातार कोरोना के विस्फोट होवत हे। कोरोना के वजह ले गांव म एक युवक के मौत घलो हो चुके हे। इही खातिर बचाव अउ सुरक्षा ला ध्यान म रखत हुए गांव म जम्मो के सहमति ले कोरोना वायरस ले जीते खातिर ग्राम पंचायत पंतोरा म लॉकडाउन करे के फैसला लिए गए हे। जम्मो व्यापारी अउ ग्राम के लोगन के निर्णय म कोरोना ला फैले ले बचाए खातिर ये कदम ला उठाए गए हे अउ अति आवश्यक दुकान ला निर्धारित समय ले खोले के छूट मिले हे। देवांगन, ओला कोरोना पॉजिटिव मिलिस हवय और ओकर मृत्यु भी हो गिस हवय। त अगला मनुष्य मन ला कहा जाए और मत मिले करके ओकरे वजह से लॉकडाउन करे गए हे। एमा मेडिकल वाला ही बस हर हे और गैस ला, वो भी अचानक कहा जाए, और मेडिकल हर हे, ओकर बाद पूरा दुकान बंद हे। और सभी ने अपनी सहमति दिया भाई कि अपन मतलब अपने गांव की सुरक्षा के लिए, अपने बच्चों की सुरक्षा के लिए, अपने परिवार की सुरक्षा के लिए हम सविवेक से अपना मतलब अपना जो शॉप है, अपना दुकान है, व्यवसाय है, अपन कुछ दिन के लिए अपन बंद करके संक्रमण को रोकने का प्रयास करेंगे और शासन को इसमें सहयोग करेंगे। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।